नमो लोये सवरियंतानं नमो लोये सवरिदानं नमो लोये सवायरियानं नमो लोये सवुजायानं नमो लोये सवत्रिकावति सावनं ओमकार मिंदु संयुक्त नित्यं जयंति योगिनं कामदं मोक्षदं से ओमकाराय नमो नमः मंगलं भगवान यो मंगलं भूतमूर्ति मंगलं कुंकुमधारी उजेंद्र मोक्ष मंगलं नमः समरि सारायण कलश अमृत भगवान अमृत चंद्राचार्य रचित कलश अमृत नो स्वाध्याय अपने कर रहा है। एमा पुण्य पाप अधिकार नी कुंकुंदाचार्य भगवान नी बधी गाथाओ पूरी थी अने ते पछी थी आचार्य भगवान अमृत चंद्राचार्य चार कलश की रचना करी कलश 109 कलश 110 कलश 111 अने कलश 112 ते पैकी अपने कलश 110 नो स्वाध्याय शुरू कर्यो छे। समयसार माथी आ कलश ने अपने वाचन में लीधो छे। तेमा श्लोकार्थ नी अंदर जे वात करवामां आवी ए पूर्वे उपोद्घात तरीके श्लोकना उपोद्घात तरीके एम कहू कि हवे आशंका उपजे छे के अविरत सम्यक दृष्टि वगैरह ने ज्यां सुधी कर्मनो उदय रहे त्यां सुधी ज्ञान मोक्षनुं कारण केम थई शके। वळी कर्म अने ज्ञान बंने एटले कर्मना निमित्ते थती शुभाशुभ प्रवृत्ति एवी परिणति अने ज्ञान परिणति बंने साथे केम रही शके अने ते आशंकाना समाधान रूपे आ कलश 110 कहेवामां आव्यो छे। अने एमां ए वात करवामां आवी छे कि ज्यां सुधी ज्ञानी कर्म वृत्ति एटले कि बराबर परिपूर्णता पामती नथी ज्ञानी कर्म वृत्ति बराबर परिपूर्णता पामती नथी त्यां सुधी कर्म ने ज्ञान नु एकठापणु शास्त्र में कहू छे तेमना एकठापणा रहेवामां कोई विरोध नथी। परंतु अहीं एटलू विशेष जाणवुं के आत्मा में अवशपणे जे कर्म प्रगट थाय छे अर्थात उदय थाय छे ते तो बंधनुं कारण छे अने मोक्षनुं कारण तो जे एक परम ज्ञान छे ते एक ज थाय छे के जे ज्ञान स्वतः विमुक्त छे। आनो विस्तार आपणे गई वखते कर्यो हतो एटले आपणे ए वधारे नथी लेता। हवे कलश अमृतमां पंडित राजमलजीए टीकानी अंदर खंडान्वय सहित अर्थ जे कर्यो ए आपणे थोड़ोक भाग वाचनमां लीधो छे। आजे पहेलेथी फरीथी वधारे लईए छीए કેમ કે પંડિત રાજમલજીએ આમાં બે પાના ભરી અને ટીકા લખી છે અને એનો વિસ્તાર પૂજ્ય ગુરુદેવ કરી રહ્યા છે। લગભગ 3 પ્રવચન થયા છે। તો અહીંયા ખંડાનભાઈ સહિત અર્થમાં કહે છે કે અહીં કોઈ ભ્રાંતિ કરશે કે મિથ્યા દ્રષ્ટિનું યતિપણું એટલે મુનિપણું ક્રિયારૂપ છે તે બંધનું કારણ છે અને સમ્યક દ્રષ્ટિનું જે મુનિપણું યતિપણું છે તે શુભ ક્રિયારૂપ છે તે મોક્ષનું કારણ છે। આવી કોઈને અજ્ઞાની મિથ્યા દ્રષ્ટિને ભ્રાંતિ હોય અને એ એમ માનતો હોય કે કારણ કે અનુભવ જ્ઞાન તથા દયાવ્રત તપ સંયમરૂપ ક્રિયા બંને મળીને જ્ઞાનાવરણ આદિ કર્મનો ક્ષય થાય છે એવી એની માન્યતા હોય એટલે સમ્યક દ્રષ્ટિની બધી ક્રિયા જે છે એ મોક્ષનું કારણ છે એવી એની માન્યતા એટલે આવી પ્રતીતિ કેટલાક અજ્ઞાની જીવો કરે છે। તો ત્યાં સમાધાન આમ છે કે જેટલી શુભ અશુભ ક્રિયા બહિર્જલ્પ વિકલ્પ અથવા તો અંતર્જલ્પ રૂપ એ બાહ્યમાં બોલીને કે ચર્ચા વગેરે કરીને જે કંઈ વિકલ્પ છે સાથે રહેલો શુભાશુભ ભાવ અથવા તો અંતરમાં બોલ્યા વિના જ અંતરમાં જે વિકલ્પ કરે છે જે શુભાશુભ ભાવ રૂપ છે તો એ બધા એના અથવા તો દ્રવ્યના વિચાર રૂપ અથવા તો શુદ્ધ સ્વરૂપનો વિચાર ઇત્યાદિ સમસ્ત શુદ્ધ સ્વરૂપનો વિચાર એ પણ શુદ્ધભાવ છે એટલે એ બધા સમસ્ત કર્મબંધનું કારણ છે અને એ પછી જ્ઞાનીને પણ કર્મબંધનું કારણ છે અને મિથ્યા દ્રષ્ટિને પણ કર્મબંધનું કારણ છે એટલે આવી ક્રિયાનો આવો જ સ્વભાવ છે। સમ્યક દ્રષ્ટિ મિથ્યા દ્રષ્ટિનો એવો ભેદ તો કાંઈ નથી એટલે કે એને બંધ પડવાની અપેક્ષાએ કોઈ ભેદ નથી બંધ તો બંનેને પડે છે। એવા કર્તૃત્વ એટલે કે કૃત્યથી એવા કર્તૃત્વથી એટલે કે કૃત્યથી એવો બંધ છે શુદ્ધ સ્વરૂપ પરિણમન માત્રથી મોક્ષ છે
જો કે એક જ કાળમાં સમ્યક દ્રષ્ટિ જીવને શુદ્ધ જ્ઞાન પણ છે, ક્રિયારૂપ પરિણામ પણ છે, તો પણ ક્રિયારૂપ જે છે એ બધા બંધના કારણ છે અને કર્મનો ક્ષય એક અંશ માત્ર પણ એક ક્રિયારૂપથી થતો નથી. આ વાત અહીંયા વધારે સ્પષ્ટ કરી છે. પણ બંને પરિણામ એને હોય છે, જે આપણે સમયસરમાં અર્થમાં સમજ્યા તે પ્રમાણે એને બંને જાતના પરિણામ હોય છે. એવા ક્રિયારૂપ સ્વભાવરૂપ પરિણામ પણ છે અને સાથે જ્ઞાન ભાવે પ્રલંબન પણ હોય છે. એટલે આવું વસ્તુનું સ્વરૂપ છે. તો પછી હવે કહે છે, આગળ આપણે લઈએ છીએ આજે, કે સહારો કોનો? તે જ કાળે શુદ્ધ સ્વરૂપ અનુભવ જ્ઞાન પણ છે, તે જ કાળે જ્ઞાનથી કર્મક્ષય થાય છે, એક અંશ માત્ર પણ બંધ થતો નથી. આ સહારો છે. શુદ્ધ સ્વરૂપનો અનુભવ એવું જ્ઞાન જે કાળે વર્તી રહ્યું છે તે વખતે એને સંવરની દશા છે અને એ વખતે એને નિદ્રા થાય છે, કર્મક્ષય થાય છે, એ વખતે સંવર છે એટલે કે એક અંશ માત્ર પણ બંધ થતો નથી. વસ્તુનું એવું જ સ્વરૂપ છે. આવું જેમ છે તેમ કહે છે. અને પછી કહે છે કે ત્યાં સુધી ક્રિયારૂપ પરિણામ અને આત્મદ્રવ્યનું શુદ્ધ સ્વરૂપ પરિણમન, એ બે વસ્તુ સાથે, ક્રિયારૂપ પરિણામ અને આત્મદ્રવ્યનું શુદ્ધત્વરૂપ પરિણમન, તેમનું એક જીવમાં એક જ કાળે અસ્તિત્વ પણ છે. ક્યાં સુધી છે? તો જ્યાં સુધી પૂર્ણ દશા થાય છે ત્યાં સુધી. એટલે એ વાત હવે કરે છે કે એવું પણ છે, પરંતુ એક વિશેષ કોઈ પણ હાનિ નથી. આવું બંને સાથે રહેવામાં હાનિ નથી. એટલે કે કર્મ ચેતના, કર્મફળ ચેતના અને જ્ઞાન ચેતનાને બંનેને સાથે રહેવામાં હાનિ નથી. તો ભાવાર્થ શું છે? તો કે ભાવાર્થ આમ છે કે એક જીવમાં એક જ કાળે જ્ઞાન ક્રિયા બંને કઈ રીતે હોય છે, એક જ કાળે જ્ઞાન અને ક્રિયા એ બંને કઈ રીતે હોય છે, એનું સમાધાન આમ છે કે એમાં કોઈ વિરોધ નથી, વિરુદ્ધ તો કાંઈ નથી, એ બંને સાથે હોય છે, કેટલાક કાળ સુધી બંને હોય છે, એવો જ વસ્તુનો પરિણામ છે. પરંતુ વિરોધી જેવા લાગે છે છતાં પણ પોતપોતાના સ્વરૂપે છે. કેમ કે વિરોધી એટલા માટે છે કે જે ક્રિયા થઈ રહી છે એ સાથે તો શુભ ભાવ છે અને એ બંધનું કારણ છે, અને પેલી જ્ઞાન ભાવે પરિણમન થઈ રહ્યું છે એમાં તો નિજરા થાય છે, એમાં બંધ નથી થતો, એ અબંધનું કારણ છે, શુદ્ધિની વૃદ્ધિનું કારણ છે. એટલે એ અપેક્ષા થી જોઈએ તો વિરોધી જેવા લાગે છે છતાં પણ પોતપોતાના સ્વરૂપે છે, વિરોધ તો કરતા નથી. કેટલા કાળ સુધી જેમ છે તેમ કહે છે. એટલે એમ એ રીતે વાત લીધી છે કે જેટલો કાળ આત્માના મિથ્યાત્વ રૂપ વિભાવ પરિણામ મટ્યા છે, આત્મદ્રવ્ય શુદ્ધ થયું છે, તેને પૂર્વોક્ત ક્રિયાનો ત્યાગ બરાબર પરિપક્વતાને પામતો નથી, અર્થાત ક્રિયાનો મૂળથી વિનાશ થયો નથી, ત્યાં સુધી એમ હોય છે. ભાવાર્થ આમ છે કે જ્યાં સુધી અશુદ્ધ પરિણમન છે ત્યાં સુધી જીવનું વિભાવ પરિણમન છે, અને તે વિભાવ પરિણમનનું અંતરંગ નિમિત્ત છે, બહિરંગ નિમિત્ત છે. એટલે એવા અંતરંગ અને બહિરંગ નિમિત્ત હોય છે, અંતરજલ્પ અને બહિર્જલ્પ પણ હોય છે, એવા વિકલ્પો પણ હોય છે. અને એનું વિવરણ અહીંયા કહે છે કે અંતરંગ નિમિત્ત જીવની વિભાવરૂપ પરિણમન શક્તિ અને બહિરંગ નિમિત્ત છે તે મોહનીય કર્મરૂપ પરિણમેલો પૂતગળ પિંડનો ઉદય. તે મોહનીય કર્મ બે પ્રકારનું છે, એક મિથ્યાત્વ રૂપ છે અને બીજું ચારિત્ર મોહરૂપ છે. તો જીવનો વિભાવ પરિણામ પણ બે પ્રકારનો છે. જીવનો એક સમ્યક્ત ગુણ છે, તે જ વિભાવ રૂપ થઈને મિથ્યાત્વ રૂપ પરિણમે છે, તેના પ્રતિ બહિરંગ નિમિત્ત છે મિથ્યાત્વ રૂપ પરિણમેલો પૂતગળ પિંડનો ઉદય. મિથ્યાત્વ રૂપ પરિણમેલો પૂતગળ પિંડનો ઉદય. જીવનો એક ચારિત્ર ગુણ છે, તે જ વિભાવ રૂપ પરિણમતો થકો વિષય કષાય લક્ષણ ચારિત્ર મોહ રૂપ પરિણમે છે,
તેના પ્રતિ બહિરંગ નિમિત્ત છે, એટલે કે ચારિત્ર મોહનીય ની હજી કર્મની પ્રકૃતિઓ હજી ઉદયમાં પડી છે ને, એટલે એ અપેક્ષાથી વાત લીધી છે, અને મિથ્યાત્વમાં હજી કેટલીક હજી ક્ષાયિક સમ્યક તો નથી, એટલે દર્શન મોહનીયની પણ કેટલીક એવી પ્રકૃતિઓ પડી છે એ અપેક્ષાથી અહીંયા વાત લીધી છે. તો આજે અહીંયા સુધી આપણે આ વાંચન રાખીએ છીએ, અને પૂજ્ય ગુરુદેવ કાનજી સ્વામીએ આ કળશ ઉપર જે વિસ્તાર કર્યો છે તેનો આગળનો ભાગ આપણે લઈએ છીએ. કળશ પ્રવચન ભાગ ત્રીજો, એના પાર નંબર 368 ઉપર અહીંયા ઉપરથી પૂજ્ય ગુરુદેવ સમજાવે છે કે અહીં તો કહે છે, પ્રભુ તને તારું શરણ મળ્યું હોય, ત્યાંથી શરૂ કરી અને પૂજ્ય ગુરુદેવ આગળ વિસ્તાર કરે છે. आई तो कहते हैं कि प्रभु तेरा शरण तेरे मिला हो. आत्मा अंदर सुदानंद चिदानंद प्रभु इसकी दृष्टि हुई हो और आनंद का अंश है वेदन हो, इतना भाव मोक्ष का कारण है. जितना पंचमावर समिति गुप्ति व्यवहार पूजा भक्ति दान दया ये भाव उत्पन्न होता है, अकेला बंध का कारण है. ये बंध का कारण में एक अंश धर्म का कारण नहीं, अने धर्म का कारण में बंध का एक अंश नहीं. अरे बहुत श्लोक सरस आयो है. બે પાના ભેણ આ વસ્તુ કા સ્વરૂપ સહારા કિસકા ભગવાન આત્મા અપના શુદ્ધ સ્વરૂપ કા આશ્રય જે નહીં હૈ. जितना निर्मलता प्रकट हुई इतना मोक्ष का कारण, और जितना पंचमाव दया दान व्रत पूजा भक्ति का भाव हुआ ये बंध का कारण. वस्तु का स्वरूप ऐसा है. सहारा किसका, उसमें मदद किसकी. वस्तु स्वरूप ऐसा है, भगवान ने कहा तो वस्तु स्वरूप ऐसा कहा है. ભગવાને કઈ ક્રિયા કર્યું નહીં તમારું કુછ. હા હે, વસ્તુ કા સ્વરૂપ એસા હે. જ્યાં આત્મા કા જ્ઞાન ને ભાન નહીં તો તુનકી ક્રિયા સે ધર્મ માનતે હૈ વ્રત આદિ થી, એ તો મિથ્યા દ્રષ્ટિ હૈ. ये मिथ्या दृष्टि का भी व्रत आदि का परिणाम बंध का कारण है. ऐसे ही सम्यक दृष्टि का ही व्रत आदि का परिणाम बंध का कारण है. समझ में आया. तो दस लक्षणी पर्व धर्म है, धर्म का आराधन का दिन है. भगवान પૂર્ણાનંદ સ્વરૂપ પ્રભુ તું હે ને. ઓ તરફ નજર કરને સે તેરે શાંતિ મિલેગી, ઓર ઈ શાંતિ જીતની મિલી સંજાય એ શાંતિ ઇતના તેરે મોક્ષ કા કારણ હોગા. પર જીતના વાયુ પર લગ જાયગા ચાહે તો દેવ ગુરુ ને શાસ્ત્ર પંચ પરમેશ્વર ઉપર લઈ જાયગા તો રાગ હોગા ને એકલા બંધ કા કારણે. અંદર ઠરી જાઓ એમ કહેતે હૈ. આત્મામાં ઠરો, આત્મામાં ઠરો પ્રભુ, આત્મા
तेरा निज घर में आ जा, ये शुभ भाव भी हजी पर घर का आचरण है। समझ में आया? प्रभु तेरा दुख ने इतना सहा, ये दुख देने देखने वाले को रुदन हुआ है, इतना दुख सहा पर भूली गयो मार भूली गये। समझ में आया? नरक ने निगो देना दुख, आत्मा का आनंद का स्वभाव को भूलकर ये पुण्य पाप का भाव में धर्म मानकर मिथ्यात का सेवन किया, ये मिथ्यात का फल में नरक ने निरोध मिला। ये दुखनी धारा कैसी वेली होगी ये विचार करने से। क्या कहते हैं, वाजीराज कहते हैं मुनि थे, भावलिंग शरीर में कोट हुआ तो साव के कहा एक राजा ने, राजा के तारा साधु ने तो कोट से कोट साव के कहा नाना महाराज कोट नहीं। महाराज पास आया, महाराज में ऐसा कहा है, शांति रखो प्रभु। पीछे हम चढ़ाते चढ़ा भक्ति का श्रवण करते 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 प्रभु, जिसकी माता ना गोद में तुम जाते हैं तो ये नगर सोना ना कांगर ने रतन ना गढ़, सोना ना कांगरा, सोना ना गढ़ ने रतन कांगरा होता है। प्रभु मेरा हृदय में तुम आओ ने आकुर रहे, ये क्यों बने? ये तो एक प्रभु तेरे हृदय में मेरा हृदय में परमात्मा अपना स्थापन किया ने। माता ना उदर में आते हैं तो इंद्र सेवा करते हैं और नगर की सोना ना गठन रतन ना कांगरा बनाते हैं। प्रभु मेरा हृदय में आप बसो ने शरीर में ऐसा रहे क्यों आप देख सको? एक भक्ति है कुदरते पुण्य को योग साध, नहीं तो ये न मटे। मारे दूसरा कहना था ये वालीराज ऐसा कहते थे कि महाराज नाथ मैं भव का दुख का याद करता हूं तो घा भागते मेरे अंदर में, आयुध आयुध ना जेम घा वागे आयुध ना। प्रभु मैं गया काल का दुख याद जा आते हैं, है तो मुनि पर मैं भूतकाल में नरक ने निगोद का दुख सहन किया, याद आते तो आयुध का घा वागे ऐसा होता है मेरे। आने तो कहीं दरकार नहीं, गया कितना दुख सहन क्या हुआ, थोड़ो कहीं जा अनुकूलता मरी 5-25 लाख 2-5 करोड़ मिला सही ठीक देने वाला है, सुखी भूड़ में सुखी नहीं है, दुखना डूमरा मा माथा फोड़ा थे। आइया के थे प्रभु मने दुख याद आता तो आयुध ना घा वागे थे, मारो नाथ अतिन्द्रिय आनंद ना सागर थी छलो छल भरो, एने भूली ने मैं आ दुख सया किया। प्रभु तेरी भक्ति में करता हूं, शरीर में से कोट चला गया, ये तो पुण्य के कारण चला गया, वो भक्ति लाग करे तो न जाए। पर मेल खाना है ना सा, थोड़ा रखा पासा, थोड़ा रखा।
क्योंकि वो जूठा न पड़ी जाए राजा राजा कहते थे बात बातचीत की कोड तो था पर अभी ऐसा है भगवान की भक्ति सम्यक दर्शन में भक्ति उबाड़ी उबाड़ते उबाड़ते हैं वो खुलास हो गया तो थोड़ा नमूना रखा कि जो राजा जूठा न था कोड तो था पर ये वर्तमान दुख भी ज्ञानी को तो है नहीं ये तो पर चीज है शरीर की अवस्था है उसको तो ज्ञानी ज्ञेय तरीके जानते हैं हमको कौन हो ऐसा ज्ञानी मानते नहीं हाँ दूर रोगी शरीर में रोग है ये तो मेरे में नहीं मैं तो निरोग ने निराकुल आनंद कंद प्रभु छू शरीर में रोग हो तो हो ये मेरा ज्ञान का ज्ञेय है समझ में आया यहाँ कहते हैं वस्तु का ऐसा ही स्वरूप है ऐसा जिस प्रकार इस पर कहते हैं उसी समय ज्ञान में कर्म क्षय होता है एक अंश मात्र भी बंद नहीं होता के समय जिस समय व्रत आदि भक्ति आदि का परिणाम है तो उसका ये समय बंद है वही समय जितना आत्मा का आश्रय ज्ञान हुआ है इतना उसे अबंद है दो एक समय है मिथ्या दृष्टि को इकेला बंद का परिणाम है केवड़ी को इकेला अबंद परिणाम है साधक को बंद ने अबंद दो परिणाम है सर्वज्ञ परमात्मा का एकलो अबंध परिणाम मोक्ष परिणाम केवल परिणाम मिथ्या दृष्टि को एकला बंद का ही परिणाम है हैं साधक वो है बस ये बात होते हैं अरे मेरे दोष की खामी मेरे प्रभु मारा आनंद में खामी है मैं दोष में आ जाता हूँ शुभ भाव में ओ शुभ भाव ये दोष समझ में आया ये मेरा अपराध है मेरा गुनाह है ज्ञान तरीके ज्ञेय है संकित तरीके त्या निद्रा कहा सारी तरह ने भी संबंध का कारण कहा क्या किया जी कि अपना स्वरूप का ज्ञान हुआ ये अपेक्षा से राग ज्ञेय कहा ज्ञान में ज्ञेय सम्यक दर्शन के अपेक्षा राग को निद्रा का कारण कहा पर चारित्र ने अपेक्षा राखो जय कहा समझ में आया ये बंद का कारण है मेरी चारित्र में इतनी खामी है दिया वस्तु का ऐसा ही स्वरूप ऐसा जिस प्रकार इस पर कहते हैं यावत कर्म ज्ञान समुच्चयम् अपि विहित तब तक क्रिया रूप परिणाम ने आत्म द्रव्य का सुदत्त परिणाम ज्ञान सुधी क्रिया रूप परिणाम भरत आदि का पूजा भक्ति आदि का आत्म द्रव्य का सुदत्त परिणाम भगवान आत्मा शुद्ध स्वरूप का शुद्धत्व रूप परिणाम पर्याय में उनका एक जीव में एक ही का अस्थिपना है एक जीव में एक ही का अस्थिपना है देखो अशुद्धता विकल्प विकल्प है दूसरे ठिकाने ऐसा कहो चाहे पकड़े सम्यक दृष्टि का एकला शुद्ध परिणाम है अशुद्ध परिणाम है ही नहीं ऐसा आता है पहले ये तो कई अपेक्षा एकले शुद्ध परिणाम को गिनने में आया क्योंकि द्रव्य ने गुण शुद्ध है तो अनुभव हुआ तो शुद्ध परिणाम के इतना गिनने में आया
अशुद्ध परिणाम कोई द्रवगुण का परिणाम नहीं, ये अपेक्षा अशुद्ध परिणाम नहीं ऐसा कहने में आया। समझ में आया? इनके सम्यक दृष्टि को दुख है ही नहीं, कई अपेक्षा से भाई अपना आनंद का स्वरूप की मुख्यता गणने में दुख का परिणाम है उसको ग्रहण करके उसका अल्पबंध स्थिति गण के उसको नहीं ऐसा कहने में आया। पर जहाँ चारित्र की अपेक्षा है जहाँ वर्ण साथे चले बंद का कारण है। लागी लगन हमारी जिनरा सुजस सुनो में प्रभु तेरा सुजस जग ज्ञान जाया मेरा मैं आनंद शुद्ध चैतन्य गण हूँ। लागी लगन हमारी जिनरा सुजस सुनो में काऊ के कहे कब हू न छूटे लोक लाज सुबडारी जैसे अमली अमल करत समय लाग रही जो खुमारी। अफीन पीने वाला अमल में चढ़ते हैं जब ऐसे ज्ञानी पुत्र अपना ज्ञान में चढ़ते मस्ती लगी के कहते हैं। ज्ञान में आनंद में मस्त ज्ञानी समझ में आया? तो मेरे दुख है नहीं, हम कहते हैं कि जा ये अपेक्षा है। यहाँ तो चारित्र का वर्णन की मुख्यता से वर्णन है। पुण्य पाप का अधिकार है तो जहां अलग चारित्र की पूर्णता नहीं अंदर में जहां सुधी बंद का परिणाम शायद समकीति। अरे तीर्थंकर का आत्मा जब लग छदमश मुनि है उसको भी जितना स्वदेव के आश्रय से परिणमन उत्पन्न हुआ ये मुख्य का कारण है। और छदमश में उसको पंच महाव्रत आदि का विकल्प उठते हैं वो भी मंद का कारण है। केवल ज्ञानी हुआ पहला नहीं बात है, छदमश मुनि होते आए भिक्षा में चले जाते हैं ना, आज हार है निहार नहीं। तीर्थंगत त्रिलोकनाथ का परम उदारी शरीर है जन्म से तो भिक्षा माटी जाते हैं हार लेते हैं विकल्प है ऐसा निहार नहीं। जंगल जाना न पड़े पेशाब नहीं जंगल नहीं। समझ में आया? ऐसा परम उदारी शरीर है उसका। पर उसको भी ये राग आते हैं मुनिपणा का छदमश काल में जब ये विकल्प है उसको भी बंद का कारण है। यहाँ तो के पंच महावर्त ने अब तप करना ना करना ये बड़ा मोक्ष का कारण है। अरे भगवान मिथ्या दृष्टि तेरी है इसमें तेरा प्रसादी तो अकेला चेहर बंद का कारण है। सम्यक दृष्टि का भी राग आदि बंद का कारण है और तुम तेरे यदि दृष्टि मिथ्या है तुम मानते हैं कि व्रत तप करने से मोक्ष होगा राग की क्रिया करने से मोक्ष होगा तो दृष्टि मिथ्या है। त्यारे की खबर क्यों पड़े मिथ्या दृष्टि पर परूपणा चूकी करते हैं क्या पुण्य दया दान व्रत करते हैं कत्य कल्याण की परूपणा झूठी है। समझ में आया? उपदेश से जूठा है मत। तो उसको तो व्रत तप आदि का है तो बंद का कारण है ही मिथ्या दृष्टि का। जिसकी उपदेश में ऐसा आया सम्यक दृष्टि को जितना व्रत आदि का विकल्प है बंद का कारण है भगवान। ये मोक्ष का एक अंश भी कारण नहीं। शेठिया होने पे दान बान आपे नहीं दान वीर ठरवी दे पी थी जाए दान वीर मोटा शेठ
અરે દાનવીર તો કિસકો કહે પ્રભુ, તને ખબર નહી? આ અપના નિર્મળાનંદ આનંદ કા જેને અપની પર્યાય મેં દાન દિયા ને દિયા, એ દાનવીર હે. શેઠ ઉપર ઉપર ચાલે હા, દોઈ ભાઈ બેઠે ને બોલે બુલંદખંડ કા બાદશાહ કહેવાય છે. પણ આમ નરમ માણસ, બહુ નરમ માણસ. હા, અહીં તો કહેતે હૈ કે રાગ કા સ્વામી હોના ભી મિચા દેતી હૈ, વ્રત તપ કા વિકલ્પ ઉઠતે હૈ ઉસકા સ્વામી પણા હોના ભી મિચા દેતી હૈ. છતાં સમ્યક દ્રષ્ટિ કો રાગ કા સ્વામી પણા નહીં, છતાં રાગ આયા બિના રહેતે સ્વામી પણ. હા, એ બુદ્ધિ વ્રત કા પૂજા કા ભક્તિ કા ભાવ જ્ઞાની કો આતા હૈ, છતાં એ બુદ્ધિ બંધ કા કારણ હૈ. ઉસમે જરી આત્મા કા અંશ લાભદાયક એસા હૈ નહીં. હા હા હા, આ જાતનો ઉપદેશ જ વિપરીત થઈ ગયો છે અંદર. એ સમાજને ધમાધમ કરી દે બિચારા. યાવત કર્મ જ્ઞાન સમુચયમ અપી વિહિત તબ તક યારૂ પરિણામ ના આત્મદ્રવ કા શુદ્ધત પરિણામ ઉસકા એક જીમે એક હી કાળ અસ્થિપના હૈ એસા ભી હૈ. અપી વિહિતમ, વિહિત છે ને, એસા ભી હૈ. પરંતુ એક વિશેષ હૈ, ક્વાચિત ક્ષતિ ન, કોઈ ભી હાનિ નહીં, કઈ અપેક્ષા સે હાનિ નહીં. કેવો નિર્મળ પર્યાય હૈ ને રાગી પર્યાય, તો નિર્મળ પર્યાય કો હોતી હૈ નુકસાન નહીં કરતી, વિશેષ પ્રગટ ન હોને મેં નુકસાન કરતી હૈ. પણ વર્તમાન નિર્મળ પર્યાય હૈ અને મલિન પર્યાય દો એક સાથ હૈ. સમજ મેં આયા? જૈસે મિથ્યા દ્રષ્ટિપણો અને સમ્યક દ્રષ્ટિપણો વિરુદ્ધ હૈ, એસા વિરુદ્ધ નહીં. આ ક્યાં ક્યાં એ કે જૈસે રાગ મેરા હૈ એસા મિથ્યા દ્રષ્ટિ, ઓર રાગ મેરા નહીં એસા સમ્યક દ્રષ્ટિ, દો એક સમય નહીં રહે સકતે. મિથ્યા દ્રષ્ટિપણા અને સમ્યક દ્રષ્ટિપણા એક સમય નહીં રહે સકતે, પણ આ એક સમય રહે સકતે. ન્યાય સમજ ને આપે? હા હા હા, તફાવત હૈ ઉસમે ને વો તફાવત હૈ કે જબ દ્રષ્ટિ મિથ્યાત હૈ તો કોઈ સમય સમ્યક દર્શન હૈ એસા તીન કાલ મેં હોતા નહીં, પણ જીસ સમય નિર્મલ પ્રગતિ હૈ ઉસ સમય મલિન પ્રગતિ હૈ એ વિરોધ નહીં. સમજ મેં આયા? હા હા હા, વિતરાગ મારગ તો દેખો, કણી કણના હું આત્મા ને આવું પુરુષા શુદ્ધિમાંથી તીન ગાથા. જીતને અંશે બંધ રાગ ઇતને અંશે બંધ, જીતને અંશે સમ્યક દર્શન ઇતને અંશે બંધ, તીન ગાથા થી પુરુષા સિદ્ધિ ઉપાય તત્વ નાસ્તિ. હા હા હા, જીતને અંશે સમ્યક દર્શન જ્ઞાન હૈ ઇતના અબંધ કા કારણ હૈ, ઓર જીતને અંશે ત્યાં રાગ હૈ એ બંધ કા કારણ હૈ. હા હા, હવે આમાં એકાંત તાણે કે સમ્યક દ્રષ્ટિ કો બિલકુલ બંધ હૈ નહીં, અને વ્રત કેવાળે કો મુખ્ય કારણ હૈ, સબ વિરુદ્ધ હૈ. સમજ મેં આયા? ક્વાચિત ક્ષતિ ન, કોઈ હાનિ નહીં, ભાવાર્થ ઇસ પ્રકાર. એક જીવ મેં એક કાળ જ્ઞાન ને ક્રિયા દોનો કેસે હોતા હૈ,
એકીકાર સમ્યક જ્ઞાન, સમ્યક દર્શન, એકીકાર રાગ, એ કેસે હોતા એમ પૂછે. સમાધાન એસા વિરોધ તો કુછ નહીં, કઈ અપેક્ષા છે? કિતને કાળ તક દોનો લિપ્ત હોતે હૈ, સમ્યક દર્શન જ્ઞાન આનંદ કા સ્વાદ ભી હૈ ઓર રાગ કા દુઃખ ભી સાથ મે હૈ. સમજ મે આયા? પૂર્ણ આનંદ જબ તક પ્રગટ ન હુઆ તો ધર્મી કો ભી આનંદ જીતના આયા ઇતના તો પવિત્ર હૈ ઓર જીતના રાગ આતા ઇતના દુઃખ હૈ. એક સમય મેં દો હોને મેં વિરુદ્ધ નહીં. જેમ કહ્યા ને કે સમ્યક જ્ઞાન ને મિથ્યા જ્ઞાન સાથ મેં રહેને કા વિરોધ હૈ, મિથ્યા દ્રષ્ટિ ને મિથ્યા સમ્યક દ્રષ્ટિ એક સાથ મેં રહેને કા વિરોધ હૈ, એસે સમ્યક જ્ઞાન અને રાગ કા એક સાથ હોને મેં વિરોધ નહીં. સમજ મેં આયા? વિરોધ તો નહીં, વિરોધ તો કુછ નહીં. જો કિતને કાળ તક દોનો હોતે હૈ, એસા એ વસ્તુ કા પરિણામ હૈ ભાઈ. પરંતુ વિરોધી કે સમાન દિખતા હૈ, કેમ? વિકાર એ પરલક્ષ્ય હૈ, ધર્મ એ સ્વલક્ષ્ય હૈ. નહીં એટલે બે ના લક્ષ ફેરે વિરુદ્ધ જેસા દીખે. સમજમાં આયા? વિરોધી કે સમાન દીખતે પરંતુ અપને અપને સ્વરૂપ હૈ. જીતના અપના આત્મદ્રવ્ય શુદ્ધ ચૈતન્ય ભગવાન, ઉસકા આશ્રય લેકર એકાગ્ર હુઆ, ઇતના તો નિર્મળ હૈ. ઓર સમય જીતના પરલક્ષી જે ભાવ, પરાલંબી દેવગુરુ શાસ્ત્ર આદિ કા અવલંબન છે ભાવ, એ સબ વિકાર હૈ, મન કા કારણ હૈ. વિરોધ સા દિખે પણ એક સાથ રહે સકતે હૈ. પ્રચારની જરૂરત અહીં એમ કે એમ કરીને અમારા સાગરમાં આવું તમે એમ કરી. હવે તો બાપુમાં એ સરોવર એ પાણી પીવા જાય, સરોવર કઈ ઘરે ઘરે ન જાય. હા હા, આવો મારે છે. હોતે એસા વસ્તુ કા પરિણામ હૈ, અપને અપને સ્વરૂપે. ક્યાં કહેતે હૈ? વિરોધી કે સમાન દિખતે પરંતુ અપને અપને સ્વરૂપે. વસ્તુ ભગવાન પૂર્ણાનંદ કા નાદ કા આશ્રય સે પરણતી જે નિર્મળ હોઈ, એ અપને સ્વરૂપ મેં. અને પર કે આશ્રય સે જે પૂજા દાન ભક્તિ વ્રત તપ કા વિકલ હોઈ, અપને સ્વરૂપે. કોઈ એક બીજા સ્વરૂપ એક હો જાતા એસા નહીં. આ વિરોધ તો નહીં કરતા, એ ક્યાં કહેતે હૈ? કે શુદ્ભાવ આતા હૈ માટે શુદ્ભાવ કા નાશ હો જાતા હૈ, એસા નહીં. જીતના શુદ્ભાવ ઉત્પન્ન હુઆ તો શુદ્ભાવ આયા તો શુદ્ધ કા ઉત્પન્ન હુઆ ઉસકા નાશ કરતે હૈ, એસા તો વિરોધ હૈ નહીં. હા હા હા, વાત જીણું હોય. માર્ગ એવો છે ભાઈ, પોતા અપના દ્રવ્ય સ્વભાવ ઉસકા અવલંબન સે જો પરિણતિ નિર્મળ હોઈ, એ અપને સ્વરૂપે રહેતી હૈ. અને જીતની કમજોરી હૈ અને પરદ્રવ્યના અવલંબને દેવગુરુ શાસ્ત્ર કી ભક્તિ કા ભાવ, વ્રત કા ભાવ, તપ કા ભાવ, દયા દાન કા ભાવ, અપને સ્વરૂપે વિકાર હૈ.
विकार विकार के स्वरूप में है, अविकार अविकार के स्वरूप में है। समझ में आया? एक समय दो हो सकते हैं। विरोध तो नहीं, उतने काल तक जिस प्रकार उस प्रकार कहते हैं, यावत ज्ञान शुक्र कर्म वीरति सम्यक पाकम न उपेति। आहा, जितने काल आत्मा का मिथ्यात रूप विवाह परिणाम मिटा है, आत्मा का मिथ्यात रूप विवाह परिणाम मिटा है, आत्मद्रव शुद्ध हुआ है, शुद्ध तो परिणति हुई है, पूर्वोक्त क्रिया उसका त्याग बराबर परिपक्व नहीं पाता। पर जब लगे शुभराज की क्रिया का त्याग परिपूर्ण न हो तब तक हो सकते हैं। पुण्य का परिणाम कर्म की वीरति उसे निवृत्ति पूरी न हो तब लग शुभ भाव का राग आता है न होता है। समझ में आया? क्या किए आत्मदर शुद्ध हुआ उसको पूर्वोक्त क्रिया शुभ भाव उसका त्याग सम्यक पाव पाकंग न पीती बराबर परिपक्व को नहीं पाता। राग का पूर्ण त्याग जब लग नहीं है तब लग राग आता है, उसमें कोई विरोध है नहीं। समझ में आया? जब लग राग का त्याग परिपूर्ण नहीं तब लग राग ने निर्मलता एक साथ रहने में कोई हरकत नहीं। आया तो सम्यक दृष्टि का व्रत ने तप ने भक्ति ने पूजा ही बंद का कारण तो आई तो हजी सम्यक दृष्टि ना ठिकाना न मरे। सम्यक दर्शन केम थाय एनी परूपण ऊंधी। व्रत करो न उपवास करो त्याग करो क्रियाकांड महाव्रत पाओ तुम्हारा सम्यक धर्म होगा। दृष्टि मिथ्यात है। समझ में आया? अरे अनादि काल से अपना बिगाड़ा है, स्वच्छंद होकर बिगाड़ किया है और मानते हैं कि हमारे लाभ होगा। समझ में आया? एक मानस था, सिंह का बच्चा था छोटा, तो मानस ने सिंह का बच्चा गोद में ले लिया है अंदर पेट में। चोर चोर था, सिंह का बच्चा छोटा था, बोला सिंह ना धनी ने ऐसा हुआ कि अरे सिंह का बच्चा क्या है यहाँ तो है नहीं। ने बोली मानस आते थे इन्हें लेना है पेट में छुपा दिया सिंह का बच्चा छोटा। हमें उसकी फरियाद चली कि भाई आ यहाँ बैठे थे ना कि गई क्या गया तो सिंह का बच्चा तो कोर्ट में ले गई तो कोर्ट में खड़ा रखा तो वो सिंह का बच्चा अंदर से पेट खाया। पड़ गई फरार सिंह का बच्चा हम कह रहे थे पेट खाया। ऐसे पुण्य पाप क्रिया मेरी मिथ्या का सिंह रखे जो खाया जाता है तेरे। अब बिना है अब बना बनया है कोर्ट में ले गया था कारण क्या बच्चू नानू हमारा तू ये पेट मान तैयू ये केम शंका पड़े क्या छोटा गलूड़िया जैसा गलूड़िया समझे कुत्ती का बच्चा इतना छोटा पीला आम से पेट खावा मिली तो अंदर से। हमें एने संतारी ने कबूल तो करव पड़ू नहीं एट त्या कोर्ट में पड़ गई फराग नहीं है। भाव ने ग्रहण किया पुन पाप मेरी चीज है पुन से मेरे लावे मिथ्या बच्चा का तेरा आत्मा का शांति खाई हो जाएगा। समझ में आया?
सम्यक राग की निवृत्ति पूर्ण न हो तब लग उसको राग आता है, बंद का कारण में विरुद्ध है नहीं शिष्य। दस लक्षण पर्व में आखिर का दिन है ब्रह्मचर्य का। जो परिहरे संगम मैदान नहीं पसई हूं काम कहानी नियत हो नवा बम्बम हवे तो सब निश्चय से तो यथार्थ ब्रह्मचर्य उसको कहते हैं ब्रह्म नाम आत्मा आनंद स्वरूप ये आनंद में चरना रमना उसका नाम ब्रह्मचर्य है। शरीर से ब्रह्मचर्य पालना ये तो एक शुभ भाव है। धर्म भाव तो इसको कहते हैं ब्रह्म नाम आत्मा आनंद स्वरूप चर्य ये आनंद में रमना अतीन्द्रिय आनंद में उसका नाम यथार्थ ब्रह्मचर्य धर्म दसमा कहने में आता है। ये लिया है जो मुनि मुनिनी प्रधानता से कथन है स्त्रियों की संगति नहीं करता ब्रह्मचारी संतों ने स्त्रियों परिचय न हो स्त्रियों नो संग नो जेने त्याग थे और उनके रूप को नहीं देखता अपना आनंद स्वरूप की संगति करते हैं ये स्त्री का संग क्यों करे अपना आनंद स्वरूप का रूप निहारता है स्त्री का रूप क्यों देखे समझ में आया। और काम की कथा आदि शब्द से स्मरणादि से रहित हो विषय मिनी कथा थी रहित अने पूर्वे कोई विषय लिया उसका स्मरण से रहित उसकी याद ही नहीं करना है ऐसा नव प्रकार है ब्रह्मचर्य मन वचन ने काया करण करावण ने अनुभव ने नवा पाठ में सा है नवा ब्रह्मचर्य पालते हैं ये मुनि के ब्रह्मचर्य धर्म होता है भावात्मा है ब्रह्म नाम आत्मा है भावात है उसमें स्वामी कार्तिक उसमें लीन हुआ ये ब्रह्मचर्य है परद्रव्य में लीन में स्त्री मुख्य है तो उसके में लीन होना ये अब्रह्म ने अज्ञान है समझ में आया। वो कहा परद्रव्य में आत्मा में लीन होना उसमें स्त्री प्रधान है तो उसका तो है त्याग नव नव कोटि होना चाहिए ब्रह्मचारी को नहीं के पद्मनंदी 25वीं में 26वां अधिकार है नाम 25 पड़ा है पर 26 अधिकार है तो 26वां अधिकार में ब्रह्मचर्य का वर्णन है बहुत ब्रह्मचर्य तो मुनि है ने तो ब्रह्मचर्य का वर्णन ऐसे ऐसे कड़क शब्द से किया प्रभु तेरा आनंद का नाथ ने भूली ने तुम राग में मैथुन ये राग साथ एकत्व बुद्धि मैथुन है भगवान अतीन्द्रिय आनंद नो नाथ प्रभु
उसमें लीन होना ये ब्रह्मचर्य है। पीछे आचार्य जी बोलिया पन्मनंदी ये युवानो हे युवानो मेरी ब्रह्मचर्य की व्याख्या सुनकर तुमके कदाचित न रुचे माफ कर जो क्यों किया है जी। हा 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 मुनिराज पद्मनंदी महाभावलिंगी संत हा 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 अतीन्द्रिय आनंद में ब्रह्म में झूलने वाला हा हा ये ब्रह्मचर्य ने व्याख्या करता 26वां अधिकार दिया बहुत स्पष्ट अधिकार किया क्या करते हैं पीछे बोले प्रभु हे युवानो तुम्हारा शरीर फाट फूट जड़ हो बड़ा और तुमको वहां मारा ब्रह्मचर्य की बात न रुचे प्रभु माफ कर दिए हमें तो मुनि थी संध्या हा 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 गजब छे ने मुनिराज भावलिंगी पंच परमेष्टि में मिला है ये कहते हैं कि मैं ब्रह्म नाम भगवान आत्मा उसमें लीन होना एमा लपेट हो जाना आनंद में गुप्त जो अंदर चला जाना ऐसी ब्रह्मचर्य की व्याख्या सुनकर ये युवानों न रुचे तुमने कदाचित जवान अवस्था 20-25 वर्षनी हांजड़ा जेवा शरीर हो बब्बे लाडवा तन तन लड्डू चढ़ाता हो अने 5-25 लाख नी पूंजी हो स्त्री रूपाड़ी हो હવે એને આ વાત કહેતા પ્રભુ તને નરું છે તો હું તો મુનિ છું ને મારી પાસેથી કઈ આશા રાખશો સમજમાં તમને નરું છે તો મને મુનિ જાણીને ક્ષમા કરજો મેરી પાસે કઈ આશા રાખે પ્રભુ આમ તો હું તો મુનિ બ્રહ્મચારી આનંદ મેં લીન હોને વાલા ઉસકી પાસ કઈ વાત હમારી પાસે તમ પસંદ કરેગા હમ તો આ કહેગા સમજમાં આયા તો એક આત્મા બ્રહ્મ ઉસમે લીન હોના એ બ્રહ્મચર્ય હા હા ભાવાત્મા સ્વદ્રવ્ય મેં લીન હોના એ બ્રહ્મચર્ય ઓર પરદ્રવ્ય તરફ કા લીન હોના એ વ્યભિચાર હૈ શુભ રાગ મેં ભી લીન હોના વ્યભિચાર હૈ શાસ્ત્ર મેં તો ધ્યાન લખા હૈ ને પદ્મનંદી મેં प्रभु तेरी बुद्धि जो शास्त्र में जाएगी तो व्यभिचार नहीं होगी संजय भाई क्या किया बुद्धि तेरी शास्त्र परदर जाएगी नहीं परदर के ना परदर्यों में आत्मा लीन उसमें स्त्री का ज्ञान प्रदान है પણ એ શાસ્ત્ર તપમાં જે તેરી બુદ્ધિ જાયગી હા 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 હું કહા તા એક વાર જાંદ્રીજી તમારા હું પંડિત સત્યંદર અહીંયા આવી થઈ તો આ બતાવ્યા હતા કે શાસ્ત્ર મેં તો એસા હૈ શાસ્ત્ર મેં બુદ્ધિ જાતી તો વ્યભિચાર ની પદ્મનંદી મેં કહા હૈ क्योंकि शास्त्र ही परद्र है आओ वहां से बापू भगवान त्रिणलोक नो नाथ आनंद नो सागर
उसमें से हटकर राग में पर में जाना, परमात्मा ना पुकार से विचार से, यह ब्रह्मचर्य अधिकार का चिल्ला अधिकार आता दुश्मन दिन है ने। दसवां दिन चौदह बड़ा दिन है तो बड़ा में आ ब्रह्मचर्य। चालता अधिकार चालता यहां आया ने नीचे है सा कर्मवीरती समय पाक नव पेंती ये है नीचे थी है चार पांच छह सात लेटी नीचे थी सात नीचे नीचे ऊपर नीचे सात पंक्ति है क्या कहते हैं यावत ज्ञान सा कर्मवीरती सम्यक पाकं न उपेति सम्यक दृष्टि को भी आत्मा का आनंद का स्वाद आया आनंद का भान हुआ इसको भी क्रिया का कर्म नाम राग ये दया दान व्रत भक्ति पूजा का राग ये कर्म किया उसको राग को या कर्म कहा राग रूप क्रिया को कार्य कहकर कर्म कहा तो जहां लग सिद्धि जहां लग कर्म से सम्यक वीरति न होती आत्मा का विचार विवाह परिणाम मिटा है। आत्मा संसुद चैतन मूर्ति प्रभु उसका दृष्टि अनुभूति होकर मिथ्यात तो मिटा है ज्ञानी को। समझ में आया है आत्मदर शुद्ध हुआ है दृष्टि में आत्मदर शुद्धता हुआ है। द्रव्य शुद्ध है ऐसी पर्याय में भी शुद्धता तो हुई है सम्यक दर्शन में सम्यक ज्ञान में शुद्धता की शक्ति है उसमें शुद्धता की व्यक्ति प्रकट हुई है। भगवान भंडार में जो शुद्धता की शक्ति पड़ी है ये सम्यक दृष्टि को शक्ति में से व्यक्तता प्रकट हुई है। समझ में आया आत्मदर शुद्ध है उसकी पूर्वोक्त क्रिया हजी पूर्वोक्त क्रिया नाम राग की क्रिया हजी बाकी रही है व्रत ने तप ने भक्ति ने पूजा ना विकल्प आता है। ये क्रिया उसका त्याग है ना कर्मवीरती कर्मवीरती ये शुभ राग रूपी क्रिया उसकी वीरती पूरी नहीं हुई है संकीर्ति को अजी राग की वीरती पूरी नहीं हुई है। राग से हटकर अपनी दृष्टि का भान हुआ आनंद स्वरूप का ज्ञाता दृष्टा का परिणमन हुआ पर जो क्रिया कांड का जो राग है उसकी जी निवृत्ति पूर्ण नहीं हुई है। समझ में आया ये राग क्रिया उसकी त्याग इतने निवृत्ति सम्यक पात्र न उपेती सम्यक प्रकार प्राप्त हुई नहीं राग का अभाव करना इतना ही अभाव हुआ नहीं। मिथ्यात का अभाव हुआ। समझ में आया आत्मा शुद्ध चैतन्य मूर्ति ऊपर आरूढ़ होकर जी अनुभूति अनुभव दृष्टि सम्यक आदि हुआ तो उसमें मिथ्यात का तो नाश हुआ
और आत्मद्रव्य शुद्ध शक्ति पणे था, पर्याय में शुद्धता प्रकट हुई थोड़ी, पण हजी राग की निवृत्ति पूर्ण नहीं। हा हा हा, सम्यक दृष्टि को भी ज्ञानी को भी जब लगी राग की क्रिया है तब लग उसका बंध है। समझ में आया, उसको मिथ्या का बंध नहीं पर चारित्र मऊ का बंध पड़ेगा। जितना लक्ष्य राग में जाते हैं क्रियाकांड में, ज्ञानी को भी राग तो आता है ना, दया दान व्रत भक्ति पूजा नाम स्मरण ये सब राग है। ये राग रूपी कर्म, कर्म नाम कार्य, उसकी संकीर्ति को पूर्ण निवृत्ति हुई नहीं। समझ में आया। આજનો સ્વાધ્યાય અહીંયા સુધી રાખીએ છીએ. 10મા કળશનો ઘણો વિસ્તાર થયો છે, આપણે આવતા સ્વાધ્યાયોમાં એ બધું લઈશું.